बे मेरे सब बहन भाइयां ने राम राम, तहे दिल से हाथ जोड़ के। और बहनों, मेरा साथ देने के लिए बहन भाइयों बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। बहू बेटियों, थारा भी बहुत बहुत धन्यवाद है बेटी, मेरा साथ दे रही हो। और मैं अच्छू के लिए कभी कुछ नहीं कह सकती, ये मेरा प्रण है बे। जो एक दो देख लूँ उनके लिए कहूँ हूँ बेटी, सब कोई भी बुरा मत मानना। बहुत बहुत आशीर्वाद है बहू बेटियों तमने, थारे से संसार चला हुआ है। थारे घर परिवार, थारे जोड़े, म्हारे पोता पोती, दोता दोती, भणजे भुणजो, सब सदा सुखी रहो भाई, आयुष्मान रहो, कीर्तिमान रहो। अब मेरे बच्चों, खासकर आपके लिए हैं, हैं तो ये सब के लिए, सब के लिए है ये, क्योंकि तजर्बे हैं सबके जिंदगी में बेटे। एक महानुभाव तजुर्बेकार बुजुर्ग, बाप लगाओ उसको, दादा, कुछ भी लगाओ, या कोई ऐसा ख्याति प्राप्त महानुभाव है कोई, उसके दो चार आप सुविचार सुनो बच्चों, ये सब के काम आते हैं, क्योंकि पता तो इनको सब ने है, हमारे जैसों ने, पर वो हमें याद दिलाने पड़ते रहते हैं, हमने भी याद करने चाहिए, हमारे पे भी लागू है ना बेटे। अब जैसे हमारे अंदर भी कमी है, अपने बहू बच्चों में कोई गड़बड़ हुआ तो हमारा भी हाथ हुआ उसमें थोड़ा बहुत है। और जहाँ जिसका नहीं है उसके लिए ये एक बड़ा पाप है जो भी कर रहा है उसके साथ में। तो अब ये सुविचार सुनो एक महानुभाव के, बहुत ही अच्छी चीज़ है। बच्चों, जवानों, सभी सुनियो ध्यान से, एक एक चीज़ को देखो, ये लागू है बेटे जिंदगी में, बचपन से लेके और आखिर तक लागू है ये। देखो ध्यान से सुनियो इनको। एक बाप अपने बेटे को बोल रहा है, मेरे बेटे, मैंने जीवन में अधिक बोलने पर कई बार अफसोस किया है, लेकिन खामोश रहने पर कभी नहीं। इसलिए जुबान हमेशा काबू में रखना। नंबर 2, कुछ दिन अपने कमाए पैसे से चीज़ें खरीदना। बच्चों, जवानों बच्चों, कुछ दिन अपने कमाए पैसे से चीज़ें खरीदना, फिजूल खर्ची अपने आप बंद हो जाएगी। नंबर 3, बात करने के समय हमेशा आवाज़ नरम रखनी। बात करते समय हमेशा जुबान आवाज़ नरम रखना, चीखना नहीं। चीखना चिल्लाना इंसान का काम थोड़ी है। गधे वधे चिल्लाते हैं, उनका काम है चीखना चिल्लाना। अगला, किसी को चाहो तो दिल से चाहना, किसी को चाहो तो दिल से चाहना, जुबान से नहीं। और गुस्सा करो तो जुबान से करना, दिल से नहीं। आगे आओ, कलयुगी रिश्ते इसलिए जल्दी टूटते हैं बेटा। कलयुगी रिश्ते जो आजकल चला हुआ है, नहीं तो एक एक परिवार में 30-30, 35-35 आदमी रहते थे। क्या उनको यही काम था अक जो राज चल रहा, परखते रहो और रिश्ते तोड़ते रहो? तो सुनो, कलयुगी रिश्ते इसलिए जल्दी टूटते हैं क्योंकि यहाँ लोग रिश्ते निभाते कम हैं, रिश्ते निभाते कम हैं, आजमाते ज़्यादा हैं, आजमाने पर लग रहे हैं बस। आगे सुनो, याद रखना, जब मर्द ने औरत को अधिक आज़ादी दे दी, आज़ादी दो पर अधिक दे दी, याद रखना, जब जब मर्द ने औरत को अधिक आज़ाद छोड़ा, अधिक आज़ाद छोड़ा, अधिक आज़ाद छोड़ा है, औरत ने उसी मर्द को छोड़ा है। ये मेरा अपना नहीं है, ये किसी महानुभाव का तजुर्बा है। देखो, मैं तो किसी के बताए हुए बोल रही हूँ, क्योंकि ये मेरे मने भी ज़रूरी है और आप लोगों को भी जरूरी है। मौन, मौन, मौन को अगर हथियार के रूप में इस्तेमाल किया, अगर मौन को हथियार के रूप में इस्तेमाल किया जाता है तो वह बोलने से भी ज़्यादा, बोलने से भी ज़्यादा जख्म दे सकता है वो। याद रखना इस बात को, क्योंकि बहुत लोग चुप्पी साधे हुए हैं, तो उस हथियार को समझ लेना। हाँ, जवानी में जो इंसान अपनी मनपसंद चीज़ों की कुर्बानी दे सकता है, जवानी में जो इंसान अपनी मनपसंद चीज़ों की कुर्बानी दे सकता है, वही इंसान कामयाब होता है ज़िंदगी में। वही इंसान कामयाब होता है, क्योंकि उसको ऊपर वाला देख रहा है, सब परिवार ने देखा है जिसके ऊपर वो कुर्बान हुआ है। सुनो, जाहिल लोगों की, जाहिल समझते हो आप सभी, जाहिल कौन होते हैं? जाहिल लोगों की मोहब्बत से हमेशा परहेज करना, उनकी मोहब्बत से हमेशा परहेज करना, कहीं ऐसा ना हो वो तुम्हें अपने जैसा बना ले। याद रखना इस चीज़ को। रिश्तों को गलतियों से ज़्यादा, आजकल कलयुग में, चाहे सो कलयुग को, चाहे कोई को, रिश्तों को गलतियों से ज़्यादा गलतफहमियां कमज़ोर करते हैं बच्चों। ये ध्यान रखना, आजकल यही चला हुआ है। गलती नहीं देखते, गलतफहमी पाल रहे हैं। निकाल दो उनको, अपने घर स्वर्ग बना लो। अगर किसी में, सामने वाले में गलती है तो उसके सामने बोलो, अक आपसे ये गलती हो रही है। अगर वो आगे वाला इंसानियत ले रहा है, अपना परिवार के लिए उसी टाइम छोड़ देगा उसको, मेरे जैसा। लोग आपकी उसी खूबी से जलते हैं। एक ये असली चीज़ है आज के ज़माने में, चली तो आ रही है कभी से ये, लेकिन पहले इतना नहीं था, क्योंकि परिवार कट्ठे होते थे पहले, हर इंसान से प्रेम था परिवार में। देवर जेठ के बच्चे इतने प्यारे लगते थे पहले कि पूछो, अपने जैसे। और अभी इसी को तो कलयुग बोलते हैं। लोग आपकी उसी खुशी से जलते हैं जिसकी उनके अंदर कमी होती है, क्योंकि वो आपकी खुशियों की बराबरी नहीं कर पा रहे। ठीक है बच्चे, सभी बहन भाइयों, मेरे जवान भाई भतीजो, वो बराबरी नहीं कर सकते क्योंकि उनके अंदर जेलसी है। प्रेम से रहना जानते नहीं। स्वार्थ, स्वार्थ में चाहिए उनको तो जो कुछ मिल जाए बस। तो अभी एक मेरे भाई का छोटा सा गीत सुनियो, क्योंकि ये जो ऐसी बातें कही गई हैं और हमारा मकर संक्रांति का त्यौहार आ रहा है, जिस पे हम बहुत धर्म करते हैं। और भाई, सबको मकर संक्रांति मुबारक हो। वो क्यों है? ये हमारी संस्कृति में है ये त्यौहार। ये मैं इसका कल गीत गाऊंगी, तभी इसकी व्याख्या बताऊंगी कि ये क्यों हुआ है ये। तो उस पर हमारी जो दादियाँ होती थी, वो गीत भी गाती थी भगवान के, क्योंकि ये एक ऐसी आस्था का त्यौहार है, हमारी कभी से चला आ रहा है। इसके ऊपर धर्म करते हैं, जिससे भी जितना होता है, ये धर्म ही है। जब अपने परिवार के सदस्यों को हम मान सम्मान से उनको मनाना बोलते हैं त्यौहार में कि सकरांत ने फलाना मनाया, धकड़ा मनाया, उस पर भगवान के गीत भी बहुत ज़रूरी होते हैं। पहले हमारी दादियाँ गाती थी, जब उनको मनाते थे ना बहुएं, जब वो राम के गीत भी गाती थी। तो मैंने आज एक भाई का छोटा सा गीत गाया है कि हमारे भी ये याद आ जाए कि बस सकरात के ऊपर हमने जब मनाने जाएंगे, जब हमने इसे इसे गीत गाने चाहिए, क्योंकि ये शिक्षा भी है और हमारी संस्कृति भी है। सुनो भाई, मेरा छोटा सा गीत सुनो। बहन बहनों, बताइयो बे, क्योंकि ये धार्मिक त्योहार है हमारा, इस पर है ये गीत। ये है जब दोनों भाई सीता माता कैकई ने अपना वर मांग लिया था और ये वनवास के लिए निकलते हैं, निकल चुके हैं और भरत को बाद में पता चला है। वो अपनी माँ को क्या क्या कह रहा है भाई भरत, अभी सुनियो आप इस गीत में, क्योंकि ये एक ऐसी चीज़ है कि देखो भाइयों का कितना वो, तो ये भाई ने कमाल कर रखा है लिखने में। सुनो। ए री तन्ने कर दिए जुलम कमाल, भेज दिए बण में भाई रे। हे री तन्ने कर दिए जुलम कमाल, भेज दिए बण में भाई रे। रघुकुल के तन्ने ला दी रिसाई, रघुकुल के तन्ने ला दी रिसाई। राम किसा ना होणा री भाई, रघुकुल के तन्ने ला दी रिसाई। राम जिसा री ना होणा भाई। हे री तन्ने पाछे ते घेरा जाल, सीख तेरे किसने लाई रे। हे री तन्ने पाछे ते घेरा जाल, सीख तेरे किसने लाई रे। हे री तन्ने कर दिए जुलम कमाल, भेज दिए बण में भाई रे। हे री तन्ने कर दिए जुलम कमाल, भेज दिए बण में भाई रे। कौशल्या सी री ना माता रे, कौशल्या सी ना माता रे। उस ते दुख दिया तन्ने री भाई, कौशल्या सी री ना माता रे। उस ते दुख दिया तन्ने री भाई। हे री तन्ने ठा क्यों ना ले काल, बरण बणी जननी माई रे। हे री तन्ने ठाता क्यों ना काल, बरण बणी जननी माई री। हे री तन्ने कर दिए जुलम कमाल, भेज दिए बण में भाई री। हे री तन्ने कर दिए जुलम कमाल, काढ़ दिए बण में भाई री। बर मांगत तेरी जीभ कटी ना, बर मांगते तेरी जीभ भकटी ना। धर्म करम पर कती डटी ना, धर्म करम पै कती डटी ना। वर मांगे तै तेरी जीभ कटी ना, धर्म करम पै कती डटी ना। हे री तेरा अगत में हो बुरा हाल, चढ़ा दी कुल पै करड़ाई रे। हे री तेरा अगत में हो बुरा हाल, चढ़ा दी कुल पै करड़ाई रे। हे री तन्नै कर दिया जुल्म कमाल, तन्नै भेजे बण में भाई रे। हे री तन्नै कर दिया जुल्म कमाल, भेज दिए बण में भाई रे। कर बणवासी भाई री मेरे, करे बणवासी भाई री मेरे, पापण फूटे री दीदे तेरे। करे बणवासी भाई री मेरे, फूटे क्यों ना ये दीदे री तेरे। हे री तन्नै थूकै जगत छिनाल, लीला तेरी जागी गाई रे। हे री तन्नै थूकै जगत छिनाल, लीला तेरी जागी गाई रे। हे री तन्नै कर दिए जुल्म कमाल, भेज दिए बण में भाई रे। हे री तन्नै कर दिए जुल्म कमाल, भेज दिए बण में भाई रे। राम भरत की थी या जोड़ी रे, राम भरत की थी या जोड़ी। मांगे राम म्हारी यारी री तोड़ी, राम भगत की री थी या जोड़ी। राम भरत की थी री या जोड़ी, मांगे राम म्हारी तोड़ी री, यारी री तोड़ी। हे री इस राज नै तू ए ले संभाल, चल्या मैं भी बण की राही रे। हे री इस राज नै तू ए ले संभाल, चल्या मैं भी इस बण की राही रे। हे री इस राज नै तू ए संभाल, चल्या मैं भी बण की राही रे। हे री तन्नै कर दिए जुल्म कमाल, भेज दिए बण में भाई रे। हे री तन्नै कर दिए जुल्म कमाल, भेज दिए बण में भाई रे। राम राम भई, सब भाण भाइयां नै राम राम दोबारा। और सभी को अपनी मकर संक्रांति खुशहाल मने। धर्म कर्म करो बेटा, अपने परिवारों में उस दिन कोई भी रूस रहा मना लो, ये हमारी परंपरा है या संस्कृति है। और बहू बेटियों, आशीर्वाद से बड़ी चीज दुनिया में कोई नहीं है, हमेशा याद रखना ये। और ये देने वाले ये थोड़े से रह रहे हैं, आगे कोई नहीं है। सभी खुशी मंगल रहो अपने घरों में, आपके परिवार, आपके माँ बाप का परिवार, आपका परिवार, आपके भाई भतीजे, सब खुशी मंगल रहो। दोनों परिवार बहू बेटियों के खुशहाल रहें और सदा हंसती मुस्कुराती रहो। घरों में खुशहाली रखो, बरकत होती है बेटा। शांति से बड़ी चीज कोई नहीं है। अगर कोई ज्यादा वो कर रहा तो बस बेटा, सदा सुखी रहो बच्चों, सदा सुखी रहो, आयुष्मान रहो, कीर्तिमान रहो, यशस्वी रहो। दादी की भी उम्र लग जाए बेटे, सदा सुखी रहो।